कोनो कोनो के नंबर तो गिनबे मत करो। गाना हमारा होता जौना गाना के नाम हम मजा आवेला। मजा का कैसन अति सुंदर नाम कैसन मजा आवेला। आ गाना देखी कैसन कैसे लड़की कहतिया का बियाह के बाद उतना आनंद ना आवे ना जौन मजा कुंवार में कुंवार के प्यार में अरे मजा आवेला। अरे लूटत लहार में मजा आवेला। लूटत लहार में मजा आवेला। हाय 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 पुरस्कार देखिए हमरा बड़ी ही महत्वपूर्ण पुरस्कार भेजौले बने आन बान शान हमनी के मुखिया जी पिता तुल हैं श्रीकत तिवारी जी की ओर से आई। अमृता देखो हम कैसन मालिक हैं तू बैठ के देखो तारू आ तारा रुपया मिलता कुछ बजाऊं वाला के देख ले के आई पुरस्कार श्रीकत तिवारी जी की ओर से मिल रहा है बैठला के खुशी में। सही हम ही ऐसा मालिक हैं कि हमारो फायदा होला तो हमारे स्टाफों के फायदा होला। सही का 10-10 रुपया बजाऊं वाला के दे दे। अच्छा वो केहू के ना बुझाई तो हम बानी कुंवार के प्यार में कुंवार के प्यार में मजा आवेला। धक्का मारले तो ठीक बुझाला आ गोलू रे जब मारे तो खराब लगता। अरे लूटत लहार बहरनपुर से हमार बड़का भैया की ओर से आशीर्वाद आयल। हमारे मित्र आयल बड़े बंशीधर भाई तू गलती टाइम पर फोनवे करे 2-4 दिन हमारा संगे रह के देखो लो पागल हो जाए के पड़ी। कंफ्यूज हो जाए बंशीधर भैया के बड़ भैया के हमारा परिवार के सदस्य हैं। बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा जान तारू खुशी भौजी ए भौजी मजा कहाँ कहाँ आवेला कहां कहां तनी पूछ कहाँ कहाँ आवेला। ये देखने में बस बच्ची है बच्ची है देखने में बच्ची है लेकिन ईश्वर जाने बच्ची है कि नहीं बच्ची है। घर परिवार से ढेर दिन तो हनी के मुर्गी देखला भइल बा। सही बात बारी बारी से तहरा के बाद में पहले ते मारा मुर्गी घर परिवार से अच्छा एक बेउरी अब से कि घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के घर अंतवरिया गोरिया के धोई के घर परिवार से बचाई के नजरिया गोरिया के धोई के घर अंतवरिया गोरिया के धोई के घर अंतवरिया गोरिया के धोई
दुल्हे राजा के गाड़ी के ड्राइवर साहब हाँ जी जहाँ कहीं भी बानी चल जाए और गाड़ी भी चल जाए। अब बेरा हो गई बा। दुल्हे राजा के गाड़ी के ड्राइवर साहब हाँ जी चल जाइए। अब गाड़ी चल गार्जियन के आशीर्वाद मिलल। गाड़ी और पंचर हो घर परिवार से बचाई के नजरिया मोरिया के धोई के भरया कवरिया मोरिया के धोई के भरया कवरिया मोरिया के धोई के भरया कवरिया। गार्जियन के आशीर्वाद हमारा मुन्ना भैया आज से करीब 7-8 साल पहले 10 दिन यहाँ के द्वार पर प्रोग्राम रहे। एक दिन हमरो रहे, ओकरा बाद दुगोला होके तरह तरह के गायक भैया हमार साउथ में बसल बन और साउथ में जाके हमने के नाम रोशन कैले भैया के बार बार प्रणाम करो। घर परिवार से बचा के नजरिया आई है गोरिया के धई के भर कवरिया। ए सुशील भैया अब मजा कहाँ आई? लोग के पीछे अकवारी भर मजा ना आई। मिलल पिछुआर में मिलल पिछुआर में मजा आला लूटत लहार में मजा आला कहाँ रह जाए हमार दिल कहता कि विश्राम चाचा रौरे में विश्राम चाचा की ओर से आशीर्वाद मिल रहल बा दिल से भी और रुपया पैसा से। बार बार चाचा के गोड़ लागो जहिया रौरा द्वार पर गई रहे दिन हम ना रहे बाकी रौरा सबके कृपा आशीर्वाद हमरा सदैव मिलत रहे के चाहिए। और का रात में पलनवा राजा जी के संगवा निकला के हमें निहार लगावा निकला मजा आवता कि ना? अभी औरी आई रात में पलंगवा राजा जी का संगवा निकला के निहार लगावा निकला के निहार निकला के नायक नायिका सेज पर होके हम मुसहरी लेखा बैठ जाइबे तो मन करी चम्मारी लट उलट जाए आ तनी सिंगार कर लेबू तो खराबो मन डोल जाला ना का? सोरा हो सिंगार में सोरा हो सिंगार में मजा आवेला बाबा बाबा अरे लूटत लहा कोनो भी चीज अगर अचके में मिल जाए जगदम्बा फुआ एने ध्यान दो कोनो चीज अचके में मिल जाए उपलब्धि तो पचबे ना करे धीरे धीरे मिले मेहनत करबू तो मजा आवेला। अचके में मिले
कितना आनंद हो सोनू संग दिल बोलू कहले पसंद हो सोनू संग दिल कहले सोनू संग दिल कहले ए जगदम्बा फुआ तनी ध्यान दो अचके में मिले वो में आवे ना आनंद हो आ सोनू संग दिल गोलू कहले पर केहू के प्यार में करत इंतजार में वाह वाह करत इंतजार में मजा आएला लूटत लहार में मजा आएला ये गीत